साढ़ी डुग्गर दी धरती बड़ी गै पवित्र धरती ऐ ते जिन्ने बी इस धरती पर वीर बहादुर होए, जिनें देश ते समाज लेई बलिदान दित्ते ते कन्नै गै अपनी आध्यात्मिक शक्ति दे चमत्कार बी दस्से ते दुनिया सदा-सदा उंदा गुणगान करदी ऐ ते उंदे बलिदान गी सरांह्दी ऐ। एह् साढ़ी डुग्गर दी संस्कृति ऐ ते असें कदें बी इंदे बलिदानें गी भुल्लना नेईं चाहिदा। इयो जे महान आत्माएं गी, देवी देवतें गी ते बहादुर शूरवीरें गी मेरा शत-शत प्रणाम ऐ। इयो जे गै इक आध्यात्मिक शक्ति होए वीर बहादुर श्री बाबा रानिया जी। लखनपुर दा राजे ते उदी मलू ही जगीर, उस जगीर दे राणा हे गहलोच बहादुर वीर। ग्रां भैड़ बलोड़ च गहलोचें दे देवता न। अज्ज तुसेंगी उंदी गाथा कारक दे द्वारा सनान लगा। जय हो बाबा रानिया, सदा तेरी जय हो। तेरी जय होवे, भैड़ बलोड़ दे राजा, तेरी जय होवे, तेरी जय होवे, गहलोचें दे बाबा, तेरी जय होवे। आखदे न, बहादुर जींदे न शान कन्नै ते कायर मरदे न नित। कायर बाजी हारदे रौंह्दे ते बहादुर लैंदे न जित्त। इयो जे इक वीर बहादुर होए रानिया बाबा, होई एह् कुर्बान, पर हाकमें दा मन्नेआ नेईं दावा। ते हून सुनो बाबे जी दी गाथा कारक दा अगला बंद। ओ बिच बलोड़ दे जरमिया बाबा रानिया नाम रखाई जी। जाति दा गहलोच नखत्तर केड़े बाबा पाई जी। अज्ज निकड़ा कल होग बडेड़ा, ओ अज्ज निकड़ा कल होग बडेड़ा, दिनों दिन जोत सुआई जी। गौण बधावे मिलियै नारां, ओ गौण बधावे मिलियै नारां, विध माता लेख लखाई जी। 9वें ब'रें दा होया रानिया, ओ 9वें ब'रें दा होया रानिया, हर हर नाम ध्याई जी। जद 12 दा होया बाबा, ओ जद 12 दा होया बाबा, होश दुनिया दी आई जी। 18 ब'रें दा होया रानिया, बापू गेआ समाई जी। ओ बने जागीर दे मालिक बाबा, जिम्मेदारी सिर आई जी, जिम्मेदारी सिर आई जी, जिम्मेदारी सिर आई जी। एह् महिमा जेह्ड़ी में तुसें सना करना, डोगरी दे मन्ने परमन्ने दे लेखक, जेह्ड़े कि राष्ट्रपति पुरस्कार कन्नै सम्मानित न, नाम ऐ श्री रमेश सिंह गहलोत। इंदी गै लिखी दी कताब डुग्गर इतिहास दा गौरव बिच्चा लेई गेदी ऐ। सन 1594-95 दी गल्ल ऐ, जदों मोहम्मद खान तुर्कोमान लखनपुर दे राजा हे ते मोहम्मद खान तुर्कोमान गी गै लोक तिरी खां बी आखदे हे। ते तिरी खां ने जदों मलूह दे हिंदू जागीरदार दी बड़ी गै निक्की जेही उमरे दी कुड़ी कन्नै जबरदस्ती ब्याह करने दी कोशिश कीती, बाबा रानिया जी दे पूर्वज राणा गाहुदेव ते साहुदेव दियां अक्खां गुस्से कन्नै लाल होई गेइयां। जाई गाहुदेव ने खिम्मन दे इक्कै बार कन्नै तिरी खां दा वध करी दित्ता। उसलै लखनपुर दा राजा गाहुदेव गी बनाई ओड़ेआ। ओह्दे बाद गाहुदेव दी संतान गहलोच कहलाना शुरू होई ते साहू दी सहोत्रे। राजा गाहुदेव दी चली आई पीढ़ी दर पीढ़ी चा 18वीं शताब्दी कोला पैह्लें दी गल्ल ऐ, जदों रानू देव यानी के बाबा रानिया जी मलूह जगीर दे राजा बने। ते अग्गें सुनो कारक दा अगला बंद। ओ लखनपुरै दा राजे ते उसदी मलूही जगीर जी। होई उस जगीर दे राणा बने गहलोच बहादुर वीर जी। बड़ी उं'दी वीरता। ओ दूरै दूरै तोड़ी इं'दी वीरता बड़ी गै लाजवाब ही। बाबा रानी गी ताइयें मिलेआ मियां दा खिताब जी। ओ राणा बाबा जी बल्लै बल्लै बनी गे रानियां मियां जी। ओ अग्गें अग्गें दिक्खो भक्तो, वक्त बदलदा कि'यां जी, वक्त बदलदा कि'यां जी, वक्त बदलदा कि'यां जी। बाबा रानिया जी जिस मलूह जगीर दे राजा बने, ओह् सरहद्दी जगीर होने दे कारण बसोहली ते जसरोटे दे राजे दोवें अपने-अपने हक्क जमांदे हे ते मालिया वसूल करने आस्तै दोवें राजवाड़े बार-बार तंग बी करदे हे। बाबा रानिया जी अपनी प्रजा कन्नै बड़ा गै प्यार करदे हे ते बड़े गै सच्चे-सुच्चे ईमानदार इंसान हे। बसोहली ते जसरोटे दे राजवाड़ें गी लखनपुरै गी जित्तने दी होड़ लग्गी रौंह्दी ही ते मलूह जगीर लखनपुरै दे अधीन ही। लखनपुरै गी जे बसोहली आह्ले जित्ती लैंदे तां मालिया बसोहली आह्ले लेई जंदे ते जे जसरोटे आह्ले जित्तदे हे ते मालिया जसरोटे आह्लें गी देना पौंदा हा। इस्सै चाल्ली उ'नें केई साल बाबे कोला दो-दो बार मालिया लेआ। बाबा जी मालिया देई-देई दुखी होई गे। आखी दित्ता इक दिन आइयै, "में दो-दो राजें गी मालिया नेईं देई सकदा। मेरे लोक बड़े गरीब न ते इस बारी फसल बी बड़ी माड़ी होई दी ऐ। मेरी प्रजा गी तंग नेईं करो, जेह्ड़ी बी सजा देनी ऐ ओह् मिगी देओ।" जिसलै राजे गी एह् गल्ल सनोई ते राजे ने जेह्ड़ा हुक्म दित्ता, सुनो कारक दा अगला बंद। ओ लखनपुरै दे राजे बाबे गी हुक्मै दित्ता सनाई जी। मलू जगीर दे रानिया बाबा मालिया दिंदा नाई जी। ओ नेईं देई सकदा दो बार मालिया, तंग निं करेओ आई जी। भामें अंग मेरे इक इक करियै सारे देओ कटाई जी। हुक्म शपाइयें गी दित्ता राजे ने, ओ हुक्म शपाइयें गी दित्ता राजे ने, रानियां छोड़ो मराई जी। लेई कटार बावे गी बैरियें दित्ता वार कराई जी। ओ बिच कठेड़े दे जाइयै जालमें दो धड़ दित्ते बनाई जी। ओ बड्ढी दी मुंडी बी गल्लां करदी, मालिया मंगेओ नाई जी। राम ही राम ते आई जी, राम ही राम ते आई जी। जिस बेल्लै रानिया जी कुर्बान होई गे, आखदे न धड़ खलोता रेहा ते दूर पेदी मुंडी गल्लां करदी ते बार-बार इक्को गल्ल गलांदी ही, "मेरे लोक बड़े गरीब न, इ'नेंगी तंग नेईं करेओ, इ'नेंगी तंग नेईं करेओ।" ते श्री राम बोलदे होए शांत होई गे। थोड़े चिरै परैंत बाबा जी ने अपने चमत्कार दस्सना शुरू करी दित्ते। जेह्ड़े बी इस हत्या दे दोशी हे, ओह् भामें राजवाड़ें दे लोक हे जां फिर इं'दे कुल दे, की जे इस हत्या दे बिच गहलोतें दे कुल दे लोक बी शामिल हे, जि'नेंगी बाबा जी दी लोकप्रियता शैल नेईं लगदी, उ'नेंगी सारें गी सजा मिलना शुरू होई गेई। ते कि'यां मिलदी, सुनो कारक दा अगला बंद। ओ संझा पेइयां तरकालां पेइयां, रानी ने अक्ख लगाई जी। ओ अक्ख पौंदी जिस माह्नुए गी, दूए दिन बचदा नाई जी। ओ सुखने दे बिच हत्यारे दी बाबे ने रूह सताई जी। जिस राजे ने जुर्म कमाया, शामत उंदी आई जी। थर थर कंबदे पापी ने सारे। आहो थर-थर कंबदे पापी न सारे, रानिया छोड़ दनाई जी। दूरै-दूरै दा चेले आंदे, ओ दूरै-दूरै दा चेले आंदे, बाबा मनांदा नाई जी। सब्जी अंदर कीड़े लभदे, ओ सब्जी अंदर कीड़े लभदे, पानी लवै साईं जी। रुट्टियां चमड़े आंगर लग्गन, ओ रुट्टियां चमड़े आंगर लग्गन, कक्ख खलोंदा नेईं जी, कक्ख खलोंदा नेईं जी, कक्ख खलोंदा नेईं जी। हाहाकार मची सारै, कैह्र पौन लगी पेआ। बल्लें-बल्लें सारे राजवाड़े आपूं चें लड़ी-घुलियै मुक्कन लगी पे। बसोहली, लखनपुर ते जसरोटा दी इट्ट कन्नै इट्ट बज्जी गेई। जिसलै काल ज्हान पेई गेआ, उसलै आखदे न इक बजुर्ग ब्राह्मण सिरै उप्पर गठड़ी चुक्कियै आवा दा हा। नाम हा निब्बू। इं'दे कोला पैह्लें कि निब्बू ब्राह्मण ग्रां च पुजदा, बाबा जी ने पैह्लें गै मनुक्खै रूपै च आइयै उं'दे कन्नै मलाटी करी लेई। बाबा जी ने पुच्छेआ, "भाई, कुत्थों आया?" आखदा, "में भटियाड़ी दा आया ते में चेला आं।" "ते कुत्थै जाना?" "में ग्रां भैड़ पलोट च गैहलोचें दे घरै जाना।" "ते एह् सिरै उप्पर केह् चुक्केआ?" "जी, राशन, हुक्का पानी ते कन्नै गै अग्ग बी में घरा गै लेई आया। इस ग्रां दे अन्न जल गी में छूह्ना बी नेईं।" बाबा जी पुछदे, "भाई, ओह् कैं?" "की जे इ'नें इक वीर बहादुर ईमानदार शूरवीर दी हत्या कराई दी ऐ। इ'नेंगी इस हत्या दा पाप लग्गे दा ऐ।" निब्बू चेले ने जदों पाप दी गल्ल कीती ते बाबा जी गी पता लग्गी गेआ कि एह् निब्बू ब्राह्मण लालची नेईं ऐ। पैह्लां जिन्ने बी चेले आए, लालची ते धोखा करने आह्ले हे। मन ही मन आशीर्वाद देई दित्ता, "जा, अपना कर्म कर, होई सकदा तू सफल होई जाए।" ते कन्नै गै बाबा जी मनुक्ख रूप छोड़ेआ, अक्खियें दा ओझल होई गे। निब्बू ब्राह्मण इद्धर-उद्धर दिक्खेआ, समझी गे, एह् कोई पवित्र आत्मा ऐ। मन ही मन उ'नेंगी प्रणाम कीता। ते हून सुनो कारक दा अगला बंद। ओ बिच बलोड़ दे निब्बू चेले आनियै डेरा लाई जी। ओ कीते कट्ठे गहलोच ने सारे, बाबे दी जोत जगाई जी। ओ डरदे कंबदे थर-थर सारे, जान मुट्ठी बिच आई जी। ओ नक्क कसीटां कड्ढन सारे, बाबा मनोंदा नेईं जी। लख माफियां मंगदे सारे, ओ लख माफियां मंगदे सारे, गल च टल्ला पाई जी। बिच निब्बू दे खेढेआ बाबा। अलख। ओ बिच निब्बू दे खेढेआ बाबा, दिंदा सच्च सनाई जी। मन्नी गेई फिर रूह बाबे दी, ओ मन्नी गेई फिर रूह बाबे दी, लैह्र खुशी दी आई जी। देवी देवते बी अंबरें शा, ओ देवी देवते बी अंबरें शा, फुल्लें दी बरखा लाई जी, फुल्लें दी बरखा लाई जी, फुल्लें दी बरखा लाई जी। जदों देवी देवतें फुल्ल बरसाई दित्ते, बाबा रानिया जी मनोई गे ते इं'दे बाद लखनपुर, बसोहली ते जसरोटा दे राजबाड़ें गी नूरपुर ने जित्ती लेआ, जिदे उप्पर रानिया दे खानदान दा कदें राज होंदा हा। इसदे बाद ना लखनपुर, ना बसोहली ते ना गै जसरोटा कदें दोबारा मालिया मंगन आया। बाबा रानिया जी गहलोचें दे कुलदेव बनी गे। ते अग्गें सुनो कारक दा अगला बंद। ओ बनी गे कुलदेव रानिया, गहलोचें गल्ल गलाई। ओ बिच बलोड़ दे चंदड़ा मोड़ा, दित्ता मंदर बनाई जी। शीश नोआंदा नमां ब्याह्नू जोड़ा इत्थै आई जी। मेल लग्गै गहलोतें दी ते संगत भारी आई जी। ओ बिच चरणें दे बैठ विजय ते बग्गे कलम चलाई जी। छत्तर छाया बाबे जद कीती, बग्गे ने महिमा गाई जी, बग्गे ने महिमा गाई जी, बग्गे ने महिमा गाई जी। ते इस चाल्ली बाबा जी गी मनाया ते एह् ही उं'दी गाथा। इसदे बाद भैड़ बलोड़ च खुशियां ही खुशियां छाइयां ते हर साल बाबा जी दे दरबार च मेला लगदा। गैलोच बरादरी दे लोक दूरा-दूरा औंदे गै न, पर लागै बन्ने दे जिन्ने बी ग्रांऽ न, सारियें जातियें दे लोक इस मेले दी रौनक बधांदे न ते लंगर दा कुनका चक्खियै बाबे रानियें दी जै जैकार करदे न। ते हून श्री रमेश सिंह गहलोत जी ते उं'दे निक्के भ्राऽ श्री हंसराज सिंह गहलोत जी ते बाकी ग्रां दे सारे लोकें मिलियै 2003 च बाबा जी दी महिमा ताईं इक क्रिकेट टूर्नामेंट कराने आस्तै इक संस्था बनाने दा फैसला लेआ, जेह्दा नांऽ रक्खेआ रानिया मेमोरियल डेवलपमेंट अथार्ट। ते बाबा जी दी ऐसी किरपा होई, सरकार पासेओ बी इ'नेंगी टूर्नामेंट कराने दी इजाजत मिली। ते हून इत्थै हजारां बच्चे खेढन आंदे न ते इं'दियां सारियां मनै दियां मुरादां पूरियां होंदियां। बाबा जी इं'दे ग्रां ते पूरे परिवार पर अपनी छत्र छाया बनाइयै रक्खन। हो तेरी जय होवे, भैड़ बलोड़ दे राजा, तेरी जय होवे। हो तेरी जय होवे, भैड़ बलोड़ दे राजा, तेरी जय होवे, तेरी।